मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायगढ़ म महतारी वंदन योजना के 10वां किश्त के पइसा महिला मन के खाता म जमा कराइन। किहिन कि एखर से महतारी बहिनी मन ल आर्थिक मदद मिलत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायगढ़ रवाना होए से पहिली पत्रकार मन से चर्चा करत किहिन कि 3 दिसंबर के छत्तीसगढ़ में भाजपा सरकार के एक साल पूरा हो गे हे। एखर सेती जनादेश दिवस के रूप में आज के दिन ला मनाए जाही। ये एक साल में भाजपा सरकार ह मोदी के गारंटी ला पूरा करे बर लगातार बड़े-बड़े फैसला करे हे, जेमे युवा मन के साथ में जोन वादा खिलाफी होए रहिस हे, वो भी पूरा करे गे हे। संगे संग महतारी वंदन योजना के तहत 10 महीना तक लगातार महिला मन ला 1000 रुपये की किस्त जारी करे गे हे। एमे 10वां किस्त आज रायगढ़ में जारी करे जाही। एखर से 70 लाख महिला मन ला हर महीना आर्थिक रूप से मदद मिलत हे। 3 दिसंबर है, जिसको हम लोग जनादेश दिवस के रूप में मना रहे हैं। आज से ठीक एक साल पहले 3 दिसंबर 2023 को विधानसभा चुनाव 2023 का परिणाम आया था और छत्तीसगढ़ की जनता ने, छत्तीसगढ़ के देवतुल्य मतदाताओं ने, छत्तीसगढ़ के माता बहनों ने मोदी की गारंटी पर विश्वास करके हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी श्री नरेंद्र मोदी पर विश्वास करके भारतीय जनता पार्टी को ऐतिहासिक विजय दिलाए थे। 46% वोट देकर 54 सीट में भारतीय जनता पार्टी को जिताए थे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि राज्य में भ्रष्टाचार ऊपर लगाम लगे हे और कांग्रेस सरकार के कार्यकाल में जो भी गड़बड़ी होए रहिस हे, ओकर खिलाफ भी लगातार जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।